गुसिया रहिसे, कन्हैया ल श्राप दे बर अघवा गे रहिस ते हा। कन्हैया के द्वारिकापुरी में चल दिस। अब द्वारिकापुरी में जब आइस ना कन्हैया जान डरिस हे भगवान, ये तो एको ठिन कहूँ गलती होही त मोला श्राप दूहूँ कहिके आथे। कइसे किया जा? रुक्मणी ल चेता दिस, रुक्मणी, कोनो प्रकार के कोई गलती झन होय, संत महात्मा के आगमन होवत हे, अउ एको ठिन कहूँ गलती होही, वो तुरंत श्राप दे दिही। त कइसे करना हे महाराज? यानी ओकर सोचे से जे चीज ला सोचही तेकर ले पहिली ओला लाने लागी। कोनो चीज ला कहाथे त वो मन में सोचत देरी रहा दुर्वासा ऋषि के, आज बरा खातेंव कहिके सोचतिस त तुरंत बरा बनवा देतिस। कन्हैया कहि दे, आज बरा खाए के प्लानिंग बनाए हे, ओकर बर बरा बना दिस। कन्हो दिन, हाँ, पूड़ी खाए के इच्छा रहा त पूड़ी बना के तैयार करवा देतिस। रुक्मणी ल कहि देतिस, आज पूड़ी बना देबे, आज के नाश्ता में पोहा बना देबे। वो पहिली मन में सोचे, तेला कन्हैया जान डारे। एक दिन खीर बनाए के मन होइस गा, खीर ला खातेंव अइसे कहिके दुर्वासा ऋषि के मन होइस, रुक्मणी ल कथे, आज खीर बना देबे। अब खीर बना के जइसे दुर्वासा ऋषि ला दिस हे, कन्हैया एक ठिन शब्द कहि पारिस, महाराज, हमरो मन बर प्रसाद छोड़ दू। ओतकीच कहत देरी रहिस हे, गुसिया गे दुर्वासा ऋषि, जतका खीर रहिस हे, ततका खीर ला कन्हैया के मुड़ी में रितो। कन्हैया कथे, एको कनिक प्रसाद कहत रहेंव, ते तो सबो खीर ला दे देस महाराज, सबो खीर ला दे दिस। सब ला कहे लगे, सब खीर ला चल, तोर शरीर भर चुपर, सबो खीर ला चुपरिस कन्हैया, हाँ, सब जगह चुपर लिस, पाँव तरी बस ला छोड़ दिस। दुर्वासा ऋषि कथे, ये खीर ला जतका धुरिहा ते चुपरे हा, ओतका शरीर तोर वज्र के हो जाही। पाँव तरी छोड़ दिस, सुई हा कच्चा होगे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अइसे दुर्वासा ऋषि महाराज गा श्राप दे दिस, जा बानर के कुल में जनम लेके आबे। चंद्रावली अप्सरा ला, यानी समय बीतिस, त चंद्रावली अप्सरा कहाँ जनम लेके आथे? वानर कुल में, वानर में श्रेष्ठ हे। अरे बीरज वानर, बीरज वानर, बीरज वानर हे तिकर घर में। अरे बीरज वानर के घर में संतो जन्म लेकर जी आते हैं, बीरज वानर के घर संतो। भजन बिना तैं बिरथा जीवन गवाए रे। लख 84 योनि भटक के पाए रे। एक पल एक छिन राम भजन नहीं गाए रे। राम गाले। ओ, राम गाले। भजन बिना तैं बिरथा जीवन गवाए रे। लख 84 योनि भटक के पाए रे। एक पल एक छिन राम भजन नहीं गाए रे। ये मनवा तैं राम गाले रे। ओ, ये मनवा तैं राम गाले रे। ओ, ये मनवा तैं राम गाले रे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। बीरज वानर के घर में जनम लेके आइस, अउ जब जनम लेके आइस ना, तब देखिस का बेटी के रूप में जनम लेके आ रहा। अउ लक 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 ओकर रूप दिखत हे मनसे मुहरा। अउ बीरज वानर मन में सोचे लगे, हे भगवान, हमर कुल में जनम लेके आए हे, एकर मुंह कइसे मनसे मुहरा में दिखत हे? वो तो श्राप दे रहिस हे, अउ साथे साथ में वरदान घलोक दे दे ना, मन इच्छा रूप रहे रही जा, मनसे के मुहरा में कबे, त मनसे मुहरा में घलोक रहि सकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बानर के कुल में जनम लेके आबे फिर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान जय। देखिस बीरज वानर कथे, भगवान, ये हमर कुल में कइसे ए लइका, ये चमत्कारी लइका असन लागथे, साधारण लइका नइ हो, एला हमन नइ रखे सकन। हमर कुल में रही त दूसरा मन ह बदनाम कर दिही। का किया जाए, कइसे किया जाए? गौतम ऋषि कर गिस, अउ गौतम ऋषि कर जाके अपन बेटी ल दे दिस। गौतम ऋषि ल कथे, महाराज, ये लइका ल तें राख, ये लइका हमर कुल में रहे के लायक नइ दिखत हे। ये दिव्य आत्मा लगत हे, अब दिव्य आत्मा ला आप मन दिव्य पुरुष हो, आप मन राख लो। गौतम ऋषि ल दे दिस। गौतम ऋषि कथे, लइका ल ते मोला देथस, ते लइका के कहीं नाम ला कम से कम धर ले बिरज। ये लइका के कोई नाम ला रख ले। तब बिराजमान वो लइका के नाम ला रखिस। का नाम? एकर नाम जी अंजना होही, एकर नाम जी अंजना होही। हो, एकर नाम जी अंजना होही, एकर नाम जी अंजना होही। जेहा दुनिया में धरम कमाही, जेहा दुनिया में धरम कमाही, अउ शिव नाम गुण गाही। हरि तोरे, हरि तोरे महिमा हे महान गा, प्रभु तोरे महिमा हे महान गा। ला, ला, हरि तोरे महिमा हे महान गा, प्रभु तोरे महिमा हे महान गा। रात दिन गावत रहिथों, तोला सोरियावत रहिथों। रात दिन गावत रहिथों, तोला सोरियावत रहिथों। सुन ले मोरो ए पुकार गा। हरि तोरे, हरि तोरे महिमा हे अपार गा, प्रभु तोरे महिमा हे अपार गा। ला, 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 हरि तोरे महिमा हे अपार गा, प्रभु तोरे। सबसे निवेदन हे, सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम। उच्च सारे संत समाज, भगवान के नाम ला ले बर विचार मत करो। राम नाम सुंदर करताली, अउ संशय विहंगा उड़ावन हारी। भगवान के नाम से ताली बजाबे त जीवन के जतका संशय हे, वो संशय दूर हो जाथे ना। बाबा रामदेव नइ बतात रथे, एला चपा, ये बीमारी नइ होय, एला चपा, ये बीमारी नइ होय, सब ला चपा। कहीं बीमारी नइ होथे। हाथ ऊपर करके जोरदार झूम जा। सीताराम जप ले आवत पुरखी सुहाना, सिया राम। हो सीताराम जप ले आवत पुरखी सुहाना, सिया राम। हो राजा राम बोल रे वृंदावन की राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन की राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल वृंदावन की राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल वृंदावन की राधे श्याम बोल। ओ सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। ओ सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। गौतम ऋषि ला सौंप दिस, गौतम ऋषि देख पाही ती ओकर नामकरण रख दिस, काय नाम रखिस? अंजना। हाँ, अंजना नाम रख दे हे। गौतम ऋषि के संगत में, गौतम ऋषि के आशीर्वाद से वो लइका आठे पाठे बढ़े लग गे गा। गौतम ऋषि के एक झिन बेटा, जेकर नाम रहिस सतानंद, अउ अब एक झिन वो बेटी हो गे, जेकर नाम हे अंजना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।